सीताराम, जय जोहार संगवारी हो। कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया हो, स्वस्थ और मस्त हो। अभी सुबह के समय और मैं हा किचन में हव खाना बनाते हुए, और खिड़की से मस्त धूप आत हे सुनहरा, और साथ ही साथ मस्त थोड़ा से ठंडी ठंडी हवा चलत हे। एती बर खाना रेडी हो चुके हे, दाल भात, और एती प्याज कट करके रख लिए हव आलू बर। एला मैं ह चोखा बनाने वाला हव, दाल के साथ ही उबाल के रख लिए रहे हव, और गंदा बर्तन ला सिंक में रखत जात हव। और सब्जी भी बन चुके हे एदे, तो एला मैं ह ना दूसरा बर्तन में निकाल के रखत हव, ताकि कढ़ाई में फिर से धो के यूज़ कर सकव आलू के चोखा बनाए बर। तो ए वाले करेला ह ना बच गे रहिस हे, जो कि पिछला वीडियो में देखे रहे, कुंदरू करेला के सब्जी बनाए रहे हो ना, वही म के करेला हे। तो छोटे छोटे वाला हे, जो कि ना बने नहीं तलत, एमा बीजा बहुत ज़्यादा रहिथे। लेकिन चिंटू के पसंद के, ओ कब के बोलत रहिस, "मम्मी बना दो, बना दो", तो ओखर बर मैं ह बीजा वीजा निकाल के जैसे भी बनाए हव। तो तले वाले करेला जो रहिथे बड़े बड़े ना, अच्छा बनथे। और फिर ओला मैं निकाल के कढ़ाई ला धो के फिर से वही वाले कढ़ाई चढ़ा दिए हव। और तेल फोरन करे के बाद में फिर आलू ला ओमा फोड़ के डालत हव, ताकि ओखर मस्त चटनी बना सकव। तो का का डाले हव मैं बतात हव। जीरा डाले हव, प्याज और मिर्ची, कच्चा वाले मिर्ची। कच्चा मिर्ची मोला ना एखर साथ बहुत अच्छा लगथे। ओखर बाद फिर आलू डाले हव और आलू ला फोड़ लूहूँ। फोड़े के बाद में फिर एमा नमक डालहूँ और धनिया, बस इतना ही बनाहूँ। मतलब सिंपल से ही रखहूँ, मोला ज़्यादा दुनियादारी मसाला वाले पसंद नहीं है, मोला सिंपल वाला ही पसंद है। तो एती बर देख सकथो, मस्त दिखत हे देखे में और टेस्ट में भी बहुत अच्छा रहिस हे। तो बस अभी थोड़ा देर में बन जाही, ज़्यादा टाइम नहीं लगे एला बनाए में, लेकिन एला मैं थोड़ा से सेंकना चाहत हूँ अच्छा से, तो एला थोड़ा से सेंकहूँ मैं ह। ओखर बाद फिर एला दूसरा बर्तन में निकाल के रख दूहूँ। ओखर बाद फिर कढ़ाई ल धो के फिर बर्तन वाले में रख दूहूँ। अगर बर्तन ला धो धो के नहीं रखत जाहूँ ना साथ ही साथ, तो फिर बहुत सारा बर्तन हो जाथे। कई बार आलसी में छोड़ देथों एक साथ, फिर बहुत सारा बर्तन धोए ल पड़थे। कई बार ना मन लगथे कि नहीं, चलो फटाफट सारा काम कर लिया जाए, तो ऐसे फिर अभी मैं ह तुरंत के तुरंत करत हूँ। मैं बहुत सारा बर्तन आज एक साथ नहीं धोना चाहत हूँ। तो देख सकथो, मोर ज़्यादा यहाँ पास कोई बर्तन वगैरह नहीं दिखत हे, गंदा बर्तन। तो ये देखो, एती बर दोनों ही सब्जी दूसरा बर्तन में करके रख दिए और सब कुछ रेडी है। देखो, एती बर सलाद भी, गाजर है, खीरा और चुकंदर। तो मैं ह खात हूँ और चिंटू ल दे ल जात हूँ। चिंटू हर तो टीवी में व्यस्त है, बिजी है टीवी देखे में, और अभी देत हूँ तो खात है। तो चलो, ओला डिस्टर्ब नहीं करत हन। जीतू जी बर खाना निकाल देथन, ओला जाना है ऑफिस। तो नहा के ओहा आ चुके हे और मैं खाना निकाल दिए हूँ ओखर बर। ए रहिस ओखर थाली, देख सकथो कितना मस्त कलरफुल दिखत हे एकदम, है ना। तो एती बर दे दिए हूँ मैं खाना, वो खाए ल बैठ चुके हे। और अचार वगैरह नहीं खाए हो तो नहीं दिए हूँ, अचार रहतिस तो थाली और भी अच्छा लगतिस। तो आप मन से नेक्स्ट डे मुलाकात होथे संगवारी हो। पिछला ब्लॉग ला मैं पूरा कंटिन्यू नहीं कर पाए रहे हूँ, तो नेक्स्ट मॉर्निंग ही मिलत हूँ। कर लेता है, ठीक है। मामा खेलेंगे। तो मामा नाटी में। मामा थोड़ी पहनेंगे रे। तो मामा के लिए पगला छे। एक पुतलू के लिए और एक आपके लिए भी ले लेते हैं, है ना? अच्छा मजा। मामा के लिए भी ले। एक ठो मामा के भी ले लो ऐसे। हाँ। हमन ह एक दिन पहिली ही नानू ल फोन कर दिए रहेन कि मैं आत हव नानू, सुबह आहूँ मैं ह, और मोर बर ना इडली बना के रखबे अइसे करके, जो कि मोर फेवरेट हरे, वो बनाथे तेन मोला अच्छा लगथे। तो मैं ओला बोले रहेंव कि बना देबे मोर बर अइसे कहिके, तो हाँ बोले रहिस हे। अउ उठे म लेट हो गे, ओती ले कई बार फोन आ गे और नाश्ता वगैरह सब बन चुके हे और अभी मैं इहें हव। तो हमन ह जाने वाला हन घर। और अम्मा कब से नाइटी में गात रहिस, ले आबे अइसे करके। तो जैसे ही मैं रूम से नीचे आए हन ना, तो पूरा हमन ह अपन बैग वैग सब रेडी करके नीचे लेके आए हन ना। हमन निकलने वाला रहेन, लेकिन ये नाइटी वाले ए मेर रहिस ना, और पूरा ए मेर के मन लेत रहिन हवय, तो मैं देखे हन ना, तो मोला लगिस मोला भी ले लेना चाहिए, काबर कि अभी कुछ दिन पहली नानू आए रहिस ना, तो हमन ह मार्केट में देखे हन, तो पसंद नहीं आए रहिस हे। अब यही मेर आ गे हे, तो यही बतात रहिस हे, हमन खुद लगाथन संडे मार्केट में अइसे करके। तो देख लेथन, देखे में का हे, अगर पसंद आ जाही तो। अच्छा अच्छा रखे रहिस हे, बहुत सारा पसंद आत रहिस हे मोला, तो मैं अपन बर भी लेथों, नानू बर लेथों, अम्मा बर, तीनों कोई बर लेथों। मैं अपन पसंद से लेके जात हूँ, ओमन ला जेन पसंद आही तेन ला ओमन रखही। वो वाला राउंड गला है, वो भी। ये सबे बने लगत लगथे आज। हाँ, आप नहीं रख रहे हो? तो वैसे ही टाइप का तो एक रखी हूँ मैं। ये रेड वाला को? हाँ, वो रेड वाला। क्यों नहीं रख रहे हो तो? ये लेंथ कम, छोटा है। हाँ। दूंगा और। तो अभी हमन घर पहुँच चुके हन और घर पहुँचते ही हाथ मुँह धो के नाश्ता करे ल बैठे हन। नाश्ता का खाना वाना सब बन चुके हे। नाश्ता तो सुबह से ही बन गे रहिस हे, जब हमन ह बिलासपुर में रहेन तभे के। तो एती बर इडली और सांभर दोनों रखा हे और बिल्कुल जैसे मोला पसंद हे वैसे ही बना हे नानू ह। पुतरू ल नहवा दिए हे और ओला खाना खिलात हे, तो ओला खाए नहीं करत हे, तो ओला मैं ह ना इडली खिलात हूँ। देख सकते हो कैसे मजे से खात हे। बोला कैसे आया बेला? चोखा चाहिए बोले, चोखा। गड़वा मुंह बोल दे। मिर्चा मसाला। चटनी का चटनी। अरे, इसे कहीं से ना चाहिए, रंजी समझ जान रहे, मन तो सूते हे। तो संगवारी हो, अभी रात के 9:53 हो चुके हे और आज हमन थ्रेडिंग करवाए ल गे रहेन। आज सुबह आए हन मैं ह, और आए के बाद नाश्ता करे हन, आप मन देखे ही हो। ओकर बाद फिर व्लॉगिंग नहीं करे रहेन। दोपहर में तखतपुर चल दिए रहे हन मैं और नानू दोनों कोई, तो थ्रेडिंग वगैरह करवाए हन। और आप लेट से आए थे। लेट से आए थे ना हम लोग, पता नहीं चलिस बेटा। कॉल लगा लिया था। तीन बार कॉल लगा लिए थे। हाँ, तो ये कॉल करत रहिस हे, लेके नहीं गे रहो धूप में, इतना धूप में आपको क्या करते ले जाके, और फिर पार्लर में भीड़ भी रहिथे, तो टाइम लग जाथे, ओकर वजह से। तो फिर चलो, आप मतलब नानू रहिस अभी ना, मैं कूलर में पानी डालत रहे, सोई पार रहे हैं। और अभी सब कोई देखो बाहर में, अरे अम्मा आहे हमन ला लेगे बर। पुतरू लेके जाहूँ कहाथे, तो ओकर पीछे पीछे हम सब कोई जाने वाला हन कोरबा। ए दे, सब कोई बाहर में बैठे हैं। दादू भाई, दादू भाई, अंधेरा है भाई। मोर में जुहा लिखवा। ए दे, जुहा लिखवा के बात करत हे ती नानू ह। अरे ती बर मैया। और एकर फूफा कहाँ है? भुला गे। ठीक। तो मैं ह अभी का करँव, बिस्तर भी लगे हुए हैं, देखो साफ सुथरा है। का करँव, अब मतलब गुड नाइट कह देता हूँ, चेंज करे के मन लगत है। तो मिलथन फिर आप मन से सुबह, तब तक के लिए गुड नाइट।